जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल शक्ति ब्लॉग में। आज हमन बनाबो अंडा करी, तो चलो चलथन। सबसे पहले मैं अंडा ला उबाले बर रख डरे हूँ। देखो बढ़िया से उबलत हावे अंडा हा। एमे आठ अंडा हावे अउ थोड़ा सा नमक डाल के उबालत हावो। ये सामान ले हा तीन टमाटर, मिर्च, हरा मिर्च, दो प्याज, एक कली लहसुन, अदरक और काजू, सबो ला अच्छे से काट के तैयार कर लेबो। तो संगवारी हो, देखो सारा चीज बढ़िया से कट गे हे। हमर अंडा बढ़िया से उबल गे, अब एला छीलबो। संगवारी हो, सबसे पहले अब कढ़ाई म तेल डारबो मसाला ला भूंजे बर। तेल गरम होही, तेखर बाद तेल ह गरम हो गे हे। अब एमे डालबो मिर्चा, लहसुन, अदरक, एमन थोड़ा से भुंजा गे, एकर बाद डालबो प्याज। प्याज ला बढ़िया से भून लेना है, सुनहरा होय तक। संगवारी हो, प्याज भी बढ़िया थोड़ा नरम कलर में आ गे हे। अब एमे डालत हूँ टमाटर। टमाटर ला भी बढ़िया से भून लेबो, नरम होय तक। एला नरम होय तक भून लेबो। तब तक एमे डालत हूँ नमक। थोड़ा सा डालबो हल्दी टेस्ट के अनुसार अउ धनिया पाउडर। हरा मिर्च बहुत अकन डाल दे हूँ, त लाल मिर्च नहीं डालत हूँ, काबर के ज्यादा चिटचिट हो जाही। अच्छा से खो लेबो, पूरा मसाला मन ला मिला लेबो। अब एला ढक देबो, ताकि बढ़िया से थोड़ा पके। संगवारी हो, मसाला बढ़िया से पक गे। अब एला मिक्सी के जार में डालबो। ये मिक्सी के जार में डाल के रखत हूँ, एला थोड़ा ठंडा होन दे, एकर बाद एला पीस के डालबो मसाला। इधर अंडा उबल गे रिहिस, तेन ला छील के रखे हूँ। अब एला तलबो, भूंजबो मतलब। कढ़ाई में, उहीच कढ़ाई में डाले हूँ तेल। अब एमे थोड़ा सा नमक डाल देथों, ताकि कढ़ाई में चिपके मत। ए डहान रखे हूँ भात, भात ह घलोक चूर गे। ये दे बढ़िया से थोड़ा उलगही तहन चूर जाही, अभी चूरे नहीं है। एती बर ये दे होगे तैयार। अब एमे डालबो अंडा। अंडा ला बढ़िया लाल के होत ले भूंजबो ऐसे। तो अब ढक्कन ला बंद कर देथों। ढक्कन बंद होही तब बढ़िया से पकही ओहा। भात के गैस ला बंद कर देथों। अब भात ला पसाबो। संगवारी हो, अंडा देखो बढ़िया से भुना गे। एती मिक्सी के ह ठंडा होगे मसाला ह, तेला मिक्सी में पीस लेथन बढ़िया से। पीसे के बाद अब देखो संगवारी हो, बढ़िया पिसा गे, ये बढ़िया मस्त टेस्ट दिखत हे। अंडा तलाही तान एला भूंजबो बढ़िया से। अब एमे डालबो खड़ा मसाला, लौंग हे, तेज पत्ता हे, इलायची हे और दालचीनी, थोड़ा सा डालबो जीरा। थोड़ा सा डालबो एमे सरसों, चटक गे बढ़िया से। अब डालबो एमे पेस्ट। पेस्ट डला गे। एला थोड़ा सा अच्छा से खो लेबो। एला लाल के होत ले बढ़िया से पकाबो। देखो संगवारी हो, धीरे धीरे बढ़िया से पकत हे। एमे थोड़ा पानी डाल डाल के अच्छा से अउ पकन देबो। थोड़ा पानी बढ़िया से छोड़ही ताकि मसाला में भी। अब अंडा के बीच में ला ऐसे थोड़कन चाकू से काट लेथन, ताकि जो एकर ग्रेवी हे मसाला के, वो अंदर तक बढ़िया से पहुंच सके। ग्रेवी बहुत बढ़िया से पक गे। अब एमे डाल देथन पानी। पानी डाल के थोड़ा सा अउ पकन देबो। ये बढ़िया से डबकत हावे। डबक गे बढ़िया से। एमे अब पानी डाल के थोड़ा सा डबकन देबो संगवारी हो, ओकर बाद डालबो अंडा ला। अब बढ़िया से देखो डबके के चालू होगे। अब एमे डाल देथन अंडा ला। अंडा ला डाल के 10 मिनट तक बढ़िया से पकन देबो, जब तक के अंडा के अंदर में पूरा मसाला मन पहुंच सके। 10 मिनट पकन देबो। संगवारी हो, 10 मिनट होगे। अब ढक्कन ला खोले हूँ। ढक्कन ला खोले के बाद देखो कितना मस्त गाढ़ा होगे। अब एमे डालबो थोड़ा सा एवरेस्ट चिकन मसाला, थोड़ा सा धनिया, संगवारी हो, ये देखो बहुत बढ़िया से पक के बन गे। अब एला आप मन चावल के साथ खा सकथो, रोटी के साथ खा सकथो। थोड़ा सा सलाद भी रखे हूँ। संगवारी हो, ये देखो बहुत बढ़िया से बन के तैयार होगे हमर अंडा करी सब्जी। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे? बहुत ही आसानी से आप मन ला ये रेसिपी बताए हवों। वीडियो अच्छा लगिस हे त लाइक करहू, शेयर करहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। जब तक के लिए धन्यवाद। अब मिलथन अगले वीडियो में। संगवारी हो, मोर वीडियो ला जरूर सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।